नमस्कार, आदाब, सत श्री अकाल मेरे सारे खंड मिट्ठे दोस्तें गी, मित्तरें गी, प्यारें गी, देवियें गी, सज्जनें गी। मित्रो, में हर शहर च तुं'दा मित्तर, जिसी पौंदे रौंह्दे म्हेशा छित्तर। ते अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे सारे अग्गें लेइयै इक होर डोगरी गप्प। ते मेद करङ तुसें जरूर पसंद हो। जे पसंद हो ते लाइक, शेयर, कमेंट दब्बियै करेओ और अपने इस वीर दा हौसला जरूर बधाएओ। मेरे यूट्यूब चैनल हर्ष तुं'दा मित्तर गी सब्सक्राइब करेओ और मेरे फेसबुक पेज हर्ष तुं'दा मित्तर गी फालो जरूर करेओ, ताकि आने आह्ली मेरी वीडियो दी नोटिफिकेशन सारें कोला पैह्लें तुं'दे कोल पुज्जी जा। ते गप्प इ'यां, इक जनानी प्योकै गेदी होंदी, प्योकै ओह् अपने घरै आह्ले गी करदी फोन, आखदी, "मिगी लेई जाओ, में अज्ज 10-12 दिन होई गे इत्थै, मेरा मन निं लग्गा दा।" बंदा आखदा, "यार, तूं ते आखा दी घट्ट तों घट्ट इक म्हीना रौह्ना में, ते हून 10-12 दिनें च केह् होई गेआ, रौह् हल्ली।" आखदी, "ना, ना, ना, मिगी कोई मजा निं आवा दा। में बब्बै कन्नै लड़ी, माऊ कन्नै लड़ी, भ्राएं कन्नै लड़ी, भरजाइयें कन्नै लड़ी, आंढी गुआंढी, म्हल्ला, सारें कन्नै लड़ी। मिगी ओह् मजा निं आवा दा जेह्का मजा तुं'दे कन्नै औंदा निं लड़ने दा। मिगी ओह् मजा निं आवा दा, मिगी लेई जाओ।"